सुम्हण जे लाइ। पोइ उन में जेके बि माण्हू कमु करे थो, जेकॾहिं माण्हू सही तरीक़े सां तक़सीम करे थो न, उनजी ज़िंदगी सुकून सां गुज़रंदी आहे। जीअं मूं ॻाल्हि कई सबक़ जे हवाले सां, त सबक़ खे जेकॾहिं असां पंहिंजे वक़्तनि में पढ़ंदासीं, उहो जेको नज़्म ज़ब्त जो तरीक़ो आहे, डिसिप्लिन आहे, तरीक़ेकार आहे, जेकॾहिं उन खे असां टोड़ींदासीं, हेॾे होॾे कंदासीं, इंसानु बेचैन थी वेंदो, उनजो कमु सही न थींदो, पोइ परेशान थींदो। छो जो उनखां जेको पहिरियों वक़्तु जेको उनजो गुज़री वियो, सम्झ हाणे उहो गुज़री वियो, मोटी कोन ईंदो। जीअं हज़रत अबू दरदा चयो त इंसान यब्न आदम इन्नमा अंता अय्यामुन, हे इंसान तूं ॾींहंनि जो मजमू आहीं, कुल्लमा ज़हब यौमुन ज़हब बादु, जॾहिं बि हिकु ॾींहुं गुज़री वञे तूं सम्झ त तुंहिंजी ज़िंदगी जो हिकिड़ो हिसो वियो, ख़तमु थी वियो। जॾहिं वरी उमर बिन अब्दुल अज़ीज़ खे जॾहिं हिकिड़े शख़्स चयो त अमीरुल मोमिनीन, तव्हां हीउ कमु जेको आहे सुभाणे कजो, हिन कम खे छॾो, तव्हां सुभाणे कजो। पोइ अमीर मोमिनीन छा चयो त मां हिकिड़े ॾींहं जे उन कम खे मुश्किल सां पूरो करे सघंदो आहियां, मुश्किल सां पूरो थींदो आहे। पोइ जेकॾहिं उन कम खे वरी सुभाणे ते छॾे ॾियां त पोइ उन ॾींहं ते मूंखे वरी ॿिनि ॾींहंनि जो कमु करिणो पवंदो, जेको मुंहिंजे लाइ मुश्किल हूंदो। हीअं ई हिकिड़े वक़्त ते जेकॾहिं कमु करिणो आहे, उहो चऊं त बाद में ॿिए वक़्त में, ईंदड़ वक़्त में कंदासीं, पोइ उनजे लाइ ॾुखियाई थी वेंदी, छो हिकिड़ी जॻह ते ॿ कमु करणा पइजी वेंदा। ईअं ई सबक़ जो मामिलो हुजे, जेकॾहिं सुबुह जो सबक़ु आहे त वरी पोइ माण्हू चवे त सबक़ु जेको आहे त मां मंझंदि जो ॿुधाईंदुसि, गॾिजी करे ॿुधाईंदुसि, ज़ोर जो ॿुधाईंदुसि, त पोइ उनखे दौर बि यादि करिणो आहे, पोइ न हू कमु थींदो न हू कमु थींदो। उनजी जेका तरतीब आहे उहा जॾहिं तब्दील थी, टुटी, त ख़ुदि बि बेचैन थींदो, पोइ उनजो ख़्यालु ॿिनि तरफ़नि ते हूंदो। सबक़ु बि यादि कयां, मां सबक़ी बि ॿुधायां, दौर बि ॿुधायां। पोइ जॾहिं इन टिनि तरफ़ ख़्यालु हूंदो, हीअ ॿिनि कम जा टिनि जी तरफ़ ख़्यालु हूंदो, पोइ उनजो कमु सही कोन थींदो। उनजो पहिरियों मामूलु छा हुयो त सुबुह जो उनखे सबक़ु ॿुधाइणो आहे, सबक़ु ॿुधाइणी, पोइ ईंदड़ वक़्तु जी दौर तयारी करणी आहे। पोइ जेकॾहिं उन सुबुह जो न यादि कयो, सबक़ु ई कोन ॿुधायो, पोइ वरी ज़ोर जो ख़्यालु कयो वेठो हुजे, त पोइ उनखे ॿ कमु करणु ॾुखिया थी वेंदा। जीअं चवंदा आहिनि त हिकिड़े हथ में ॿ गिदरा न ईंदा आहिनि, ईंदा आहिनि, ॾुखिया जे लाइ हथ हिकिड़े हथ में। ईअं ई टाइम खे तक़सीम करणो, बार बार तव्हांखे इहा अॻे जे करे बि ॿुधायो त टाइम खे तक़सीम कयो, टाइम जी क़दुरु कयो। जीअं चयो थो न हज़रत अबू दरदा त तव्हां ॾींहं जो मजमू आहियो, हिकिड़ो ॾींहुं वियो, सम्झ ॾींहुं न वियो बल्कि ज़िंदगी जो हिसो कुझु वियो। इन करे पंहिंजी ज़िंदगी जे हर मिंट, हर कलाक, हर ॾींहंनि, हर माना महीननि जो क़दुरु बि करिणो आहे, तॾहिं माण्हू अॻिते वधंदो। उहो तॾहिं थींदो जॾहिं उन खे पंहिंजे वक़्तनि में तव्हां कंदो।